अगर आप भी चाहते हैं LMS म्यूजिक का गाना सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को जरूर दबाएं। नजर पसारो ने दीनानाथ LMS रिकॉर्डिंग स्टूडियो दरभंगा। डीजे अजय कर रही छोकिया वाते देर हो, कर रही छोकिया वाते देर हो। नजर पसारो ने दीनानाथ भागल योरग के बेर हो, भागल योरग के बेर हो। नजर पसारो ने दीनानाथ भागल योरग के बेर हो, करई छोकिया वाते देर हो। भूखल छै दुई दिन तो सब हो बरतियन दहने नजर आबो फेर हो। नजर पसारो ने दीनानाथ करई छोकिया वाते देर हो, भागल योरग के बेर हो। नजर पसारो ने दीनानाथ LMS रिकॉर्डिंग स्टूडियो दरभंगा। डीजे अजय करई छोकिया वाते देर हो, करहो ने कुछ एहन लागे हो देव जेहन तोरे आब के छ आहट हो। जो है छ सब तोरे बात हो, करहो ने कुछ एहन लागे हो देव जेहन तोरे आब के छ आहट हो। भाग चमका दो दरस हो देखा दो अरग देब अइब हम फेर हो। नजर पसारो ने दीनानाथ भगेल अरग के बेर हो, करई छोकिया वाते देर हो। नजर पसारो ने दीनानाथ LMS रिकॉर्डिंग स्टूडियो दरभंगा। डीजे अजय करई छोकिया वाते देर हो। बाझिन पुकारै छो अचरा पसारै छो, सुनो ने बिनती एक बेर हो, सुनो ने बिनती एक बेर हो। बाझिन पुकारै छो अचरा पसारै छो, सुनो ने बिनती एक बेर हो। गाबै छो भजन रमेश हो दीवाना, पपुआ करै छो गो हार हो। नजर पसारो ने दीनानाथ करई छोकिया वाते देर हो, भगेल योरग के बेर हो। भूखल छै दुई दिन तो सब हो बरतियन दहने नजर आबो फेर हो। नजर पसारो ने दीनानाथ करई छोकिया वाते देर हो, भगेल अरग के बेर हो। LMS म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो दरभंगा।